हॅलो, तर सर्वांना जय भीम. आज बघा आमच्या घरी कार्यक्रम आहे, तर आम्ही खीर बनवली प्रसादासाठी. आणि असं हळद कुंकू टाकी अगरबत्त्या लावून चला बसायचं माथ्यानं लय गांजून लावलंय त्या पुण्याला रोज पाऊस पडून राहिला काही रोज निघताना पाणी जमताय इथले बोर झाले की घरी पाऊस त्याने केदा म्हणते आई जरा सगळे वाढत नाही इथलं पाणी तिथे झालं मुंबईला कपडे धुतले की पुरुषी लागताय सुटकाच नाही वाश येतो काय असतं ते नाही. मी तुला गाणं नाही, मी गाणं लावीन आणि मग फक्त ते वंदनावर हटवे टाकेन. ठीक आहे. गेले ते सोडायला ती माहिती पुन्हा म्हणता येत नाही जाय म्हणता जात नाही मुंबईला जवळ पाणी भगवन्तं अभिवादेमि धम्मं नमस्वामि सुपटिपन्नो संघं नमामि नमो भगवतो वरवतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि तृतीयंपि संघं पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादयामि अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादयामि कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादयामि मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादयामि सुरामेरे मज्ज पमालठाना वेरमणि सिक्खापदं समादयामि साधु साधु गुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनीन्दस श्रीपादसरोरुहे विनलेन कुयेन वेतेन लभामि मोक्षं पुष्पं विलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभाव गन्धसंभारयुक्तेन धूपेन सुगन्धिना पूजये पूजनीयन्त पूजाजनमुत्तम सर्वपापविशुद्धस्य अनन्तगुणधारिणो नमामि लोकनाथस्य
रूपेणे तन सादर सुगंधी काय वदन अनंत गुणगंधिन सुगंधिना गंधेन पूजयामि तथागतं देशे त्वापहर्षम् पापमागन्धनाशकम् सुगन्धिना गन्धेन पूजेमि लोकनायकम् घनसारपदीपेन दीपेन तमदंसिना ईलोकदीपसम्बुध पूजयामि तमोनुदन् ब्रह्मेन्द्र देवेन्द्र नरेन्द्र राज बोधि सुबोधि करुणागुणङ्गं पय्यापदीपजलितो जलदङ्गवन्दामि बुद्धं भवपारतीष्ण बुद्धधम्माचा संग सुगतनुभवा धातु धातुगभे लङ्काय जम्बुदीपे तिरसपुरवरे नागलोके चतुर्भे सभ्ये बुद्धस्य बिम्बे सकलदशदिशे केशलोमादिधातु वन्दे सभ्येऽपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचेत्यं नमामि वन्दामि चेत्यं सब्बठाने सुप्रतिष्ठितं शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा यस्मूले निसिन्नोव सब्बारि विजयः वन्दो सबुत्सत्ता वन्दे तं बोधिपादम् इमे ये तु महाबोधि लोकनाथेन पूजिता अहमपि ते नमस्वामि बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते तस्य भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्य नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्य नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्य इति पिसो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनतरो परिसदम्म सारथि सत्ता देवमनुस्सान बुद्धो भगवासि बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च बुद्धातीता च ये च बुद्धानागता पचुपन्ना च ये बुद्धा वन्दामि सर्वदा नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरणम् एतेन सज्जवज्रेन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देह पादपर्शुवरुत्तम यतो यो खलितो दोषो बुद्धो कमतु तं मम यङ्केचिरतनमलोके विचरति विविधापतु रतनं शुद्धसमानत्ति तस्मात् स्वस्ति भवन्तु मे यो सन्निसिंहवरबोधिमूले मानससेन महति विजेत्वा सम्बोधिमागच्छि अनन्तरदानो वैपुकमुत्तमोत्तं पन्मामि बुद्धम् स्वाखातो भगवता धम्मो सन्दिग्धिको अकालिको एपसिको पनायिको वचितं वेदितव्यो विजुहीति धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च धम्मातीता च ये च धम्मानागता पचुपन्ना च ये धम्मां वन्दामि सर्वदा नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरणम् एतेन सज्जवज्रेन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देह धम्माचा द्विधं वरम् धम्मो यो कलितो दोषो धम्मो गमतु तं मम यन्केचिरतनमलोके विज्जति विविधापतु रतनं धम्मसमानत्ति तस्मात् स्वस्ति भवन्तु मे अट्टाङ्गिको अर्यपतो जनानं मोक्षवेशाजिको वमगो धम्मो अय्यं सन्ति करो वनितो नियानिको तं पन्मामि धम्मम्
दीर्घायुदायक सर्वदुःखा विनाशाय भवे निब्बाणसन्तिके भन्ते अनुग्रहं कृत्वा परितं वृतमङ्गलं समन्ता चक्रवालेषु अत्र गच्छन्तु देवता सद्धम्ममुनिराजस्य शृण्वन्तु सगमोकल धम्मसवनकालो अयं वदन्ता धम्मसवनकालो अयं वदन्ता धम्मसवनकालो अयं वदन्ता ये सन्ता सन्तचिताति शरणं शरणायतं लोकान्तरेव बुम्मा बुम्मा च देवा गुणगण गमनव्यक्ता सर्वकालं एते अयन्तु देवावर कनकमये मेरुराजे वसन्तो संतो संतोषयन्तु मुनिवरं वचनं श्रोतु मग समग सभ्येषु चक्रवालेषु यक्षदेवा च ब्राह्मणो यं मे हि तप्तं पुयं सर्वसम्पत्तिसाधकं सभ्येतं अनुमोदित्वा समग्रा शासनरता प्रमादरहिता होतु आरक्षासु विशेषतो शासनस्य लोकस्य उडिरभवतु सर्वदा शासनपि च लोकस्य देवा रक्षन्तु सर्वदा शुद्धि सुखी होन्तु सभ्ये हिरातिथि राजातो वा चोरतो वा मनुष्यतो वा अमनुष्यतो वा अज्ञेयतो वा उदकटतो वा पिशाचतो वा खानुकतो वा कनकटतो वा नटकटतो वा जनपतरोगतो वा सद्धम्मतो वा असन्धिष्ठितो वा अससदृशतो वा चण्डहत्ति असमिगगोनं कुकरहि विच्छिक मनसपदीपि अक्षतरच्छ सुकरमैष यक्षरक्षसादिः नाना भयतो वा नाना वृदो वा सभ्य अरक्षङ्गनमतु समविनीतसायुधन्तं गिरिमेखलं उदितघोर ससेनमारं दानादिदम्मविधिना जितवा मुनिन्दो कन्तेजसा भवतु मे जयमङ्गलानि मारातिरेकमभिजितसभरति घोरं पनालवकमक मतदयाखम् कन्ति सुदन्तविधिना जितवा मुनिन्दो तेजसा भवतु मे जयमङ्गलानि नारागिरिगजवरं अतिमातभूतं दावगिजगमसनीय सुदारुणन्तं मेदङ्गुसेकविधिना जितवा मुनिन्दो तन्तेजसा भवतु मे जयमङ्गलानि ऊर्जितखड्गमतिः सुदारुणन्तं धावन्ति योजनपदं गुह्यारवन्तम् विश्वङ्खतमनो जितवा मुनिन्दो तन्तेजसा भवतु मे जयमङ्गलानि बाणकट्टमुदरं इव गभीरिया चित्ताय दुर्धतं जनकाय मध्ये सन्तेन सोवहिरिना जितवा मुनिन्दो तन्तेजसा भवतु मे जयमङ्गलानि स च विहाय मतिसचक्रवादकेतु वादविरोपितमनो अत्यन्तभूतं पय्यापदीपजलितो जितवा मुनिन्दो तन्तेजसा
जसा भवतु मे जय मंगलानि नंदोपनंद भुजगन्धर्वमयीति पूतेन तेन भुजगेन धर्मापयन्तो धूपदेशविधिना जितवा मुनिन्दो तन्ते जसा भवतु मे जय मंगलानि लोकाहरीति भुजगेन सदाटहातं ब्रह्मा विशुद्धिद्युतिमेधि बकामिदानं यानागरेण विलीना जितवा मुनिन्दो तन्ते जसा भवतु मे जय मंगलानि एतामि बुद्ध जय मंगल अट्टगाथा यो वाचको दिन दिने सरते मदन्ति विधिवानि चुपदवानि मोखं सुखम् अधिकमेव नरोसपय्यो कौशल एक शक्तिशाली राज्य होतं आणि मगध बी एक शक्तिशाली राज्य होतं. कौशल नरेश प्रसन्नजित म्हणजे कौशल